अतेक बड़े बाढ़ गे हस, अउ मोरे से बाल बनवाथस। जब तक बाल में तोर हाथ नी पड़े, कुछ अधूरा अधूरा से लगथे। भाई अउ बहिनी के मया के राखी ह तिहार हे। मोर मयारू भैया मोरे दुनिया मोर संसार हे। अरे जा ना, अब का मुड़ी में चढ़ के जाबे? मुड़ी में चढ़ के जाना नहीं है, मुड़ी में चढ़ के बैठना है। मैं कोनो विक्रम नो हंव कि तोर जैसे भूतनी ला मुड़ी में बैठा के घूमहूं। चल हट। महू देखथंव, कब ले भागबे, महू तोर परछाई हंव। ते हमर शादी के बारे में का सोचे हस? घर में बात करे हस? नंदनी तो मोर जिम्मेदारी हे, बस हमन ला आपके आशीर्वाद चाहिए। तोके पता बा ना, इहाँ छत्तीसगढ़िया अउ भिखारी लोग के आयल मना बा। ए लइकी के हमर नजर से दूर कर दे। जब जब भी कोई तोला छोड़ के गे हे, ओखर साथ साथ तोर जिंदगी म कोई न कोई आ हे, अउ ओखर सबूत तोर भांचा ए। मोरो उमर तोला लग जाए ओ भांचा, दुख पीरा का सत्या, अब तो तैं मोला बिहाव करके घर में रख ले। मैं एला माँ जैसे प्यार करहूँ, माँ जैसे पालहूँ। मैं नहीं चाहंव कि अपन भांचा के प्यार दूसर संग बांटव। हमरा अतका दौलत के कोनो भी वारिस नहीं हे। ओकरा के हम ओ दिन ना मार पाउनी, वो अपन ममा के संगे बा। बोलो भांचा श्री रामचंद्र की जय। तोर सेवा निस दिन गावंव मैं तो राम राम गोहरावंव। ए पगली, तैं कब आए? मामी तो कब के आ गए हे। तोर बर खाना बनाए बर आए हंव। तोला कोन बोलिस हे? थोड़किन प्यार से बोल, प्यार से। वाह, ये साइकिल मोर बर हे। हाँ भांचा, ये तोर बर हे। मोर मांगे से ही पहिली सब कुछ कर देथो मामा। देखो ओला, ब्रेन ट्यूमर हो हे, जो कभी भी फट सकत हे। समय कम हे, 4-5 महीना में इलाज करना जरूरी हे। यहाँ ले 100 किलोमीटर दूर चंडी माता के मंदिर हे, वहाँ ते अपन भांचा ला पैदल लेके जा। हमनी के पोता के लिए बिना तू सूरत भी झन दिखाई। तोर भरोसा मैया हावय जिनगी आज वो, तोर भरोसा दाई हावय जिनगी आज वो, कर दे तैं किरपा दाई, राख मोर लाज वो। अउ आप मोर चांद जैसे मामा हो, मोर चंदा मामा। आज मोर भांचा ला तोला बख्शे ला पड़ही, चाहे ओकर बर मोला अपन जान देना पड़ जाए।